तब एला लंका नी लेगंव, एला दूसरा जगह लुका देथंव किहिस। त समुद्र में एक ठन मछरी पाले रहय रावण, बड़े जान विशाल मछरी। अरे राघव, अरे राघव, प्रगट हो जाना, प्रगट हो जाना। रावण बड़ विशाल मछरी पालन करे। कहाँ? उही समुद्र में। अतका विशाल मछरी हे, त समुद्र दू फांकी बड़ जाय, अतका बड़। अरे राघव, प्रगट हो। तब तो मछरी निकलिस गा, प्रणाम लंकेश कथे। हाँ, अला लला किहिस। वो खुशी रे नहीं कहा जरा, वो अला लला वाला हे। कइसे? का बात हे महाराज? कथे, अमानत देत हों तेला राख, अब मैं आहूं त देबे। अइसे कथे, हव महाराज। मछरी मुंह फार दिस अउ कौशल्या ल मछरी के गर्भ में डाल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहां बड़े जान महल हे दादा, दास दासी, वो तो मायावी मछरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मछरी डूब के रावण लंका चल दिस। अब आबे करही खोजे बर रघुवंशी मन ना, त खोज ले कहूं सबूते नहीं पाही, थोरे झगरा करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती दासी मन दौड़े लगे मंदिर के रहते मां, हरण करके ले गे कौशल्या ला रावण। अब ये मन दौड़त गिन दासी मन, त्राहि माम महाराज, त्राहि माम। का हो गे रे? त वो कौशल्या ले गे। कोन? नी जानन बाबा, अला लला किहिस हे, किहिस हे। त दुनिया में एके झन अला लला कहे, रावण। भानु महाराजा मुड़ी ल धर के बइठ गे, हे भगवान, आज मोर बेटी के तेल चघइया हे, अब ये रावण बेटी के हरण कर लिस, अब मित्र बरात ले कही तब कोन ला बिदा करहूं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोए लग गे भानु महाराजा, चंद्रमती रानी बेटी के वियोग में रोत हे, तब कहे लगे, मित्र ल बता देथंव, वो बरात ले कही कोन ला बिदा करहूं? तब अयोध्यापुरी चले लग गे भानु महाराजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मित्र ल देखिस हे उदास, तब तो महाराजा कथे, अरे मित्र, हम तो तोर घर बरात जाबो जी, अब ते कइसे आय हस? का बतांव मित्र, कइसे? अइसे, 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 अब अइसे, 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 कौन? अइसे, अइसे, अइसे। मोर बेटी पूजा करे ल गे रहिस हे महाराज, अब पूजा करे ल गे रहिस, तेकर हरण हो गे, वो रावण दुष्ट हरण करके ले गे। तब तो महाराजा के एड़ी गिरी तरवा म चघ गे, अरे, वो रावण के अतका दुस्साहस के मोर बहू के हरण कर लिस। आज रावण रहे चाहे मैं रहूं, रावण ल मार के बहू ल लानहूं, तब तो अयोध्यापुरी म आहूं, नी तो वापस नी आंव कहिके कमर में तलवार, तरकस में बाण धनुष धरिस अउ निकले लग गे राजा ह गा, महाराजा जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओती ले अजू कुमार आत रहय, अजू कुमार, उहिला दशरथ कथन, दशरथ ह डिग्री, जइसे कौशल्या डिग्री हे ना, तइसने दशरथ ह घलोक डिग्री हे। दसों दिशा में, हाँ, ध्वजा के पताका लहरात हे, यश के पताका, दसों इंद्री काबू में हे। देवता मन के सहायता करे बर देवलोक जाय, एकर सेती देवता मन तिलक सार दिन, महाराज, आज ले तोला दशरथ कबो। ओकर नाम का हे? अजू कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजू कुमार पहुंचे लगे, प्रणाम करिस गा। एती ले आत हे दू झन, फादर फेर फादर इन लॉ, ददा अउ ससुर नहीं हुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दोनों प्रणाम करे लगे, प्रणाम पिताजी, प्रणाम। अब युद्ध के सामग्री ले कहाँ जात हव? का बतांव बेटा, काली बरात जा रहे तेन तोर घर के बहू के हरण हो गे रे, ओ रावण हरण करके ले गे हे, वो बहू ल लानहूं तब तो आहूं, नहीं त अयोध्यापुरी में वापस नहीं आंव। अइसे किहिस तब तो अजू कुमार कथे, पिताजी, जवान बेटा के रहत ले पिता ल युद्ध म जाना शोभा दिही गा? अब तोर तो बहू हे, अब मोर तो अर्धांगिनी हे, मैं तो मुंदरी पहिरांव। कइसे? अउ पति का काम के, जे अपन नारी के रक्षा नहीं कर सकी? ये धनुष बाण ला मोला दे। अब मैं प्रतिज्ञा करत हंव पिताजी, तोर बहू ल लानहूं। हाँ, तब तो पानी पीहूं, नहीं त नी पियाहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी रघुकुल रीति सदा चली आई, रामा सिया रामा। रघुकुल रीति सदा चली आई, रामा सिया रामा। प्राण जाए पर वचन न जाई, रामा सिया रामा। प्राण जाई पर वचन न जाई, रामा सिया रामा। दोनों झन के प्रणाम करिस अउ निकले लगे। कोन हा? अजू कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी देवता के आराधना, माता पिता के, गांव के देवी देवता के वंदना करके चले जाए लग गे। मोर गांव के शीतला दाई तोला वंदंव वो, मोर गांव के दुर्गा दाई तोला वंदंव। सूर्य देवता के रथ में के ठन घोड़ा हे? सात ठन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रोज पूर्व से पश्चिम जाथे, हाँ, उठे अउ बूड़े बर जाथे। सात घोड़ा आकाश मार्ग में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त उसने उड़न पखेरू घोड़ा रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दशरथ महाराज उड़न पखेरू घोड़ा म बइठ के चले जात हे, देवता मन के घोड़ा उड़ाय, तइसने दशरथ ल घलो घोड़ा मिले रिहिस। काबर? ओला देवलोक जाना हे। हाँ, अइसे सिद्धि रिहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन इंद्र घोड़ा आकाश मार्ग म आत रहय, उड़त उड़त आकाश मार्ग में, अउ रबी फसल बोआय रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर छत्तीसगढ़ के बात हे, रबी फसल बोआय रहय अउ हरियर चारा, जइसे रबी फसल के थरहा लगाहू त पानी फोरे रहय। हाँ, अउ उड़ात आइस ओ इंद्र घोड़ा, ओ घोड़ा देख डारिस। उसने कहाँ के रबी फसल देवलोक में पाबे ते, हई नी? ओ घोड़ा उतर के गा, ठन ठन चर दिस जब थरहा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो काली रोपा लगाना हे, कहिके पानी फोरे रहय, ठन ठन ले चर दिस, अब पूछी ल फेंक फेंक के चरत हे। ओतके जुवार ओ घर वाला आगे, देखिस ते घुसिया गे, हप टेम्पल धर के दौड़िस, ये काकर घोड़ा हे? मैं काली थरहा मरवाय रहेंव, सरी चर दिस कहिके घोड़ा के पूछी ल धरिस गा। अउ जइसे मारहूं कहत रहय, ओ घोड़ा देखिस अइसे, ये बबा, ये तो बजेड़ही, सर्र के उड़ा गे घोड़ा। ओ तो उड़ाय वाला घोड़ा हे, अउ सर्र के उड़ाइस त ओ पूछी ल धर रहय, तहू तिरा गे। अउ आधा बीच में देखिस, ओ हे भगवान, ये तो उड़ात हे, अउ छोड़हूं त मरी जहूं, तेकर ले जान दे, ओकर गोसइया घर तो जही कहिस। अब देवलोक चल दिस गा, ओ मृत्यु लोक के आदमी, अउ टेम्पल धरे हे, घोड़ा के पूछी ल धरे हे। अब देवलोक में गिस त इंद्र मन सब बइठे हे, अग्निदेव, वरुण देव, पवन देव, अउ इंद्र देवता, घोड़ा खड़े हो गे। अउ खड़े होइस तहन ओ किसान समझ गे, बा, इकरेच घोड़ा तइसे लागथे, ओ देवलोक आ गे कहिके नइ जानत हे बिचारा। धरिस टेम्पल अउ कहे लग गे, काकर घोड़ा हे? सरी मोर थरहा चर दिस, अउ नकसानी ल देव देव नी टेम्पहूं किहिस गा। अब टेम्पहूं किहिस तहन पवन देवता अउ इंद्र देव कथे, ये कोन हे भइया टेम्पा वाला? पवन देव कथे, एकर थरहा ल चर दे तोर घोड़ा, अउ दुहूं कहि कहि दे नी ते देवता धामी नी समझे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र देवता कथे, ले भई, दोनों फसल के लेग जबे यार, ले चर दिस ते का होइस, हमरे घोड़ा हे गा, अउ धोखा से ढिला गे रिहिस हे, अउ चर दिस ते ले दोनों फसल के नकसानी ल दे देबो। अइसे किहिस त हाँ, उसने होई बन जाही भई। इंद्र देवता कथे, अरे मृत्यु लोक ले आहे रे भइया, जाव एकर स्वागत करो, भोजन पानी खवाव। देवलोक के बात हे गा, बइठिस खाय बर नहीं, अब बब्बा लड्डू, अतकी बर नहीं लिटर्री वाला। हाँ बब्बा लड्डू, हाँ मोट मोट जलेबी दिस, हाँ खाय ल पाथे ते सगा मन नी टरे। 15 दिन बिता दिस ओ, बने बने खाय ल मिले देवलोक में। ता हमरो तुंहर घर सगा ही ते मन ह, बने खाय ल मिलही ते नी टरे, मैं बता देत। मैं एके दिन बर आय हंव बहिनी, तोर मया म आ गेंव रे, मैं देखे बर। बाबू, के बजे बस जाथे बेटा? अइसे के वाह, 7 बजे जाथे मौसी, मैं काली बिहनिया मोला बइठार देबे बेटा, तोर दई के मया के मारे आ गेंव रे, तुमन ला देखे बर। मैं रातेच भर रहूं, मैं नी रहंव जादा। ओ मौसी आहे कहिके कपड़ा लत्ता, बरा, सोहारी, खीर, पूड़ी, हाँ, रात के काली जही कहिके, दोहल खाही, अउ अच्छा बस चघे के जान दूसरा घर बइठे चल दी। हाँ, वहाँ 9 बजही तब आही, चल ना बेटा, बस बइठार देबे रे। वाह, वो तो चल दिस मौसी। अउ एको ठन अभी नइ हे मौसी, वो काली जाबे। मैं जात रहिते, ते काला जाबे दुखही। इहाँ बोजे ला हे ते ह। कइसे? वो तो धमका डारे हे, समझ गे, आज उसने अउ दिही कहि। 15 दिन बीत गे देवलोक में ओला। अब 15 दिन बीतिस त ओ किसान कथे, अब घर डहर जातेंव गा, काबर? नकसानी ल दिही कहिके। हाँ, इंद्र देव कथे, ले भई, ये दे तोर नकसानी धर ले, अब मिठाई पेड़ा जोड़ देव जी, ये घर जाही ते। ओ बोरी बोरी लड्डू, ओ पेड़ा जोड़ दिन गा, हे नी? त देवता मन ला कहाय ओ किसान ह, चलो भई, मोला अमरा देव। त कथे देवता अमराय लही ओला। पवन देवता कथे, कामे आय हस? घोड़ा के पूछी ल धरे तहन, हाँ, उला धर अउ लेगही ओहा किहिस। अउ घोड़ा के पूछी ल धरिस त पइधे रहय घोड़ा, थरहा ल चर चर के। सन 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 उतारिस गा। गांव में खोजा ढूंढा शुरू हो गे रहय, 15 दिन ले गायब हे ता। त पांच झन प्रमुख सियान मन गांव चांवरा म बइठे हे, अउ उ डहर ले आइस गा ओहा। आइस त पूछे लग गे, कहाँ गे रहे गा? नी दिखत रहे। मोला कथो जी? कथे, हव। वाह, देवलोक गे रहे हो ना? कोनो पतियाही? जियत मइनसे देवलोक ले आत हों कही तेला। वाह, तुमन नी पतियाव जी, अउ नी पतियाव, चलो तहू मन ला लेगहूं किहिस गा। अब पांच झन कहत कहत 10 झन हो गे ददा। देवलोक जाना हे कहिके। सही म जाबे गा? जान ना लेगहूं तोला। त ओ घोड़ा ल देखत हो? कथे, हव। काकर घोड़ा हे? अब नी जानन बबा, इंद्र घोड़ा हे। त त कइसे करबो? मैं ओकर पूछी ल धरहूं, एक झन मोर कनिहा ला, ओकर कनिहा ल वो, ओकर कनिहा ल वो, तहन वो घोड़ा उड़ाही, तहन जाबो। सही कथस का? कथे, हव। त रहा भई, धरन दे कि, अउ सबो झन कनिहा ल धरिन गा एक दूसरे के। अब धरो गा पूछी ला, कथे, हव। साट ले पूछी ल धरिस, वो तो घोड़ा के आदत रहय, सर्र के उड़िस गा। सबो झन रेलगाड़ी डब्बा सही तिरात। अभी मजा आएगा ना भिड़ू। अब तिरात तिरात जात रहय, तब पूछी ल धर रहय, दूसरा नंबर के कनिहा ल धर रहय ना, ते रहय पुचपुचहा। कई झन अब्बड़ गोठियाही, तोर दिमाग खराब कर दिही। त वो धर रहय ते कथे, सही में देवलोक जात हन गा? त वो पूछी ल धरे ते कथे, आगू म अउ टेका पार नइ हे रोगहा, वो डायरेक्ट देवलोक हे। कइसे? सही में जाबो गा? कथे, गेत रहेंव यार मैं हा। त देवलोक गे, 15 दिन रहे, का का खाय? वाह, बड़े बड़े लड्डू, बड़े बड़े जलेबी, 15 दिन ले दमोरे हों ते हा। तब ले कतका बड़ बड़, अब बड़े बड़े, नहीं, तब ले कतका बड़ बड़ रही। अइसे किहिस गा उसने, पूछई पूछई में, वो पूछी ल धर रहय ते कथे, आहा बड़ बड़ लड्डू हे किहिस ओ, आहा बड़ बड़ लड्डू किहिस त घोड़ा रहे रही वो, वो घोड़ा चल दिस, एमन सबो झन तरी डहर दउंचई, सब ले तरी में रहय ते कथे, इही स्वर्ग हे भइया किहिस ओ। अरे एक झन चल दे, चल दे, सबो झन ला लेके जाबे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त लालच बुरी बला हे। कइसे? वो पूछतिस नहीं, बतातिस नहीं, अउ नहीं बतातिस त ओमन जातिन नहीं। त ये बात हे भई, कई झन अतका पुचपुचहा रथे, वो गोठियाही ते में तोर दिमाग खराब कर दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उड़न पखेरू घोड़ा में, हाँ, दशरथ महाराज चले लगे, कहाँ जात हे? लंकापुरी बर। तग गर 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 गर, अजी गर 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 गर, उड़ाना लागे भइया, उड़ाना लागे भइया। चले लगे दशरथ आकाश मार्ग म जात हे, तो चलते चलते बीच में अगस्त ऋषि आश्रम पड़िस। अगस्त, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगस्त जी माला जाप करत हे, अउ महात्मा रहय ते मन सब भजन पूजन में लीन हे। उही ल देखिस तब दशरथ कहे लगे, हे भगवान, संत दरस जिमि पातक टरई, साधु संत के दर्शन करे में करोड़ों जन्म पाप धुल जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये उतर गे दशरथ ऊंचे, अगस्त ऋषि के महात्मा मन देखिन तब, आओ, आओ दशरथ, आओ। हाँ, प्रणाम करे लगे कोन ला? अगस्त ऋषि ला दशरथ महाराज। प्रणाम महाराज, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पाँव परिस त अगस्त ऋषि कहे लगे, हाँ। अगस्त जी कथे, खुश रहो दशरथ, तोर मनोकामना पूर्ण हो। दशरथ कथे, काला आशीर्वाद देथस महाराज? मोर मनोकामना रहिस तेला तोर भतीजा चोरा के लेग गे। कइसे? आज बरात जा रहितेंव, अब बरात जा रहितेंव तोला खोजे बर जात हंव। तोर भतीजा किहिस तब तो अगस्त ला बड़ा। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंते तंते मन ल मत बगरा, मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। दशरथ महाराज प्रणाम करिस त अगस्त कहे लगे, खुशी रह, तोर मनोकामना पूर्ण हो। काला आशीर्वाद देथस महाराज? मोर मनोकामना रहिस तेला तोर भतीजा चोरा के लेग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे का होगे? कथे, आज मैं बरात जा रहितेंव महाराज, अब बरात जा रहितेंव तो हाँ, मोर धर्म पत्नी ल हरण करके लेग गे हे। उसने किहिस त अगस्त क्रोध होगे गा। अगस्त कहे लगे, अरे वो दुष्ट हमर कुल ल बदनाम कर दिस, मरत ले मार दे वो अजरहा ला किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मरत ले मार दे किहिस नहीं, दशरथ कथे, मोला लंका जाए के जरूरत नहीं हे। तब इहिंचे ल बान ढीलहूं रावण बर। बइठ के बीर आसन अउ रचरचात ले कनपट के जात ले बान खींचिस। अब बान में मंत्र पढ़त हे कोन ह? दशरथ। का कहत हे? अरे बान, अरे बान, तू लंका चला जाना, लंका चला जाना। लंका जाकर, जय हो। लंका जाकर रावण मार आना, रावण मार आना। लंका जाकर, लंका जाकर रावण मार आना, रावण मार आना। अरे बाण, तू लंका चले जा अउ लंका जाकर रावण के वध करके आबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो बाण हवा गैस के मेलथल कन फक फक बरे के शुरू होइस गा। वो साधु मन देख, वहा तेरे लट्टू बरत हे कहा। वो तो जीव परत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे बाण ल संधान करहूं कहत हे, ओतकी जुवार ब्रह्मा प्रगट होगे। वही समय में ब्रह्मा आवे, वही समय में ब्रह्मा आवे, वही समय में ब्रह्मा आवे, वही समय में ब्रह्मा आवे। दशरथ के बाण ला रोके, दशरथ के बाण ला रोके, दशरथ के बाण ला रोके, वो ह रोके। जय हो। वही समय में ब्रह्मा आवे। वही समय में ब्रह्मा आवे। टाप ले दशरथ के बाण ला रोक दिस ब्रह्मा गा। अब बाण आगे नहीं बढ़िस त दशरथ आंखी उघार के देखथे ते ब्रह्मा जी खड़े हो गे। प्रणाम पिताश्री। परम पिता ब्रह्मा प्रगट हे, सब देवता मन हाथ जोड़ लिस। कहे लगे, महाराज, ये बाण ला काबर रोक दे? कहे लगे, दशरथ, हाँ, तोर बाण में नहीं मरे रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त काकर बाण में मरही? तोर बेटा के बाण। दशरथ कथे, मैं तो लोगन ला चोरा के लेग गे, कहाँ किहाँ लोग लइका। कइसे? आज बरात जा रहितेंव, त वो हरण करके लेग गे। अब ते कथस मोर बेटा के बाण में, अरे नारीच के हरण हो गे महाराज, त कहाँ पुत्र? कहे लगे, तिहीच बाण थोरे ढीलथस जी रावण बर, तोर पुरखा मन, 29 पुरखा मन, 29 झन राजा रघुवंशी मन बाण ढीले हे रावण ला मारे बर। वो सबो बाण ला मैं करपा बांध के राखे हूँ। कइसे? अब तोर ह 30वां नंबर के बाण हे, अउ 31 बाण में रावण मरही। 20 भुजा, 10 शीश का रावण, त 20 ठन भुजा अउ 10 ठन मुड़ी, ये तो उहीच में सिरा गे। त ओकर नाभि कमल में बाण कोन मारही? तोर बेटा ह। उही समस्या हे महाराज। नारीच ला हरण करके लेग गे। तब कहे लगे, देख, तोला कौशल्या तो चाहिए ना? कथे, हव महाराज। त लंका जाबे त नहीं पा, त कहाँ हे? जरूर रावण चोराय हे, लेकिन ओला दूसरा जगह पार्सल कर दे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कहाँ हे? कथे, समुद्र के बीच में राघव नाव के मछरी पाले, अब ओकरे गर्भ म कौशल्या ल डाल दे हे। हाँ, त एक काम कर, तोला कौशल्या प्राप्त करना हे ना, त ते डुप्लीकेट रावण बन जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला रावण के रूप बनाय लाग। त माया म निपुण रहय दशरथ, तब तो देवता मन लेगे ओला लड़ई करे बर। काबर रात में राक्षस मन के माया बढ़ जाथे, देवता मन नी सके ना, त दशरथ ला भेजे, हमर सहायता करबे महाराज। त माया विद्या म निपुण रहिस दशरथ। हाँ, एक दो थ्री, 50 दो मेरी कही, कइसे? देवता मन अइसे करथे, त इहाँ ले फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे। भाई नहीं, त गा, अपने मंतर पढ़िस अउ डुप्लीकेट रावण बन गे दादा। हाँ, दशरथ रावण के रूप धारण करिस अउ रावण बनिस ना, तब तो अगस्त आश्रम के मन कथे, "भात रे रावण बन गे।" त एक झन कथे, "रावण बने ल का होही? अला लला कही त तो कहा।" हाँ, चल भाई, रिहर्सल कर ले, अला लला कह। त रावण अला लला कहे त धरती डोले, पर्वत भसक जाय, अउ दशरथ अला लला कहे त कचरा नी उड़ाय। बने तंदोर न जी, हमन ला अच्छा नी लागत। अब भाई देख, असली असली अउ नकली नकली। कइसे? मैं अपन काम बनाय बर रावण बने हूँ, सही के थोरे रावण हूँ भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त एक काम करबे दशरथ किहिस ब्रह्मा जी, आओ, जाबे ना, त प्रगट हो, अमानत ल दे कबे, अउ पाँव परही त खुशी रह मत कबे। रावण आज ले कोनो ल खुशी रह नी कहे। वो अला लला कथे, अउ अला लला कबे, तोर काम बन जाय, कौशल्या ले आ, बात खतम। अउ लड़ई करे से का मतलब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो दशरथ हा रावण के रूप धारण करे ते बीच समुद्र म चल दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बीच समुद्र म जाके आह्वान करत हे, अरे राघव, अरे राघव, प्रगट हो जाना, प्रगट हो जाना। सुंदर। दशरथ जाके आवाज लगाय लगे, रे राघव, प्रगट हो जा। तब तो मछरी निकलिस गा, डोंगरी बरोबर प्रगट होथे दादा। दशरथ रावण बने हे ते कथे, अरे मैं तो मछरी ला आह्वान करे, मैं डोंगरी बरोबर, अरे उही तो मछरी हे, प्रगट होगे। अब प्रगट हो प्रणाम करिस गा, प्रणाम लंकेश किहिस, त एकर तो आदत रहय, खुशी रह कहे के, खुशी आहा, अला लला किहिस, आधा खुशी आधा अला लला। अला लला। कइसे? कथे अमानत दे, तेला दे, वापस कर मोला। त ते 15 दिन रही के मार, हमर चीज धोखा कभू मांगन। चल दे, अइसे किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब लेग जा महाराज, तोर चीज हे, ए दे। जइसे मुहूँ ल फारिस हे, उहाँ ल कौशल्या वापस होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टाप ले हाथ ल पकड़िस कौशल्या के, अब हाथ ल पकड़िस हे ता, हाँ, देखिस ते रावण के रूप बनाय हे, कौशल्या छोड़ाय गा ओला। छोड़, छोड़ कहाय, वो रावण हे कहिके, वो का जाने इहा, मोर मंगेतर हे कहिके थोरे जानत हे वो हा। टाप ले हाथ ल, जेला देखबे तिही ल पतियाबे का? कइसे? टाप ले हाथ ल धरे तेला, छोड़, छोड़ कहाय, अउ छोड़, छोड़ कहाय त रावण बर रहय, दशरथ ते कहाय चुपे चुप, मैं हूँ, ला, ला, ला वाला नी हूँ कहाय। वो मछरी झन सुने कहिके, हाँ, चुपे चुप कहाय, मैं ला, ला, ला वाला नी हूँ, त वो का समझे बिचारी। अउ छोड़ाते छोड़ाते वो मुंदरी पहिराय रहय तेला देख डारिस, मुंदरी फलदान में वो। अब मुंदरी पहिरा, त अपन मुंदरी पहिरा हे ते नी जानी, आई, ये मुंदरी ला त हम पहिर, त उही तो हरे। तोला बचाए बर रावण बने हे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मुंदरी देखिस तहान भुला गे छोड़ छोड़ के हे बा। कइसे? त लंका ओती हे, अब एती जात। मछरी प्रश्न कर दिस, महाराज, अरे लंका त एती हे, अब एती कइसे जात हस? फंस गे दशरथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ कथे, का बतांव, कइसनो करके दया करते प्रभु, कृपा कर देते। त, हे नी, आपत्ति के समय भगवान ल याद करबे, त दया कर देथे, या में आंख मात्र या दवात के दा। अब याद करत देरी हे जीव ला, वो दवात के दा ल परख ल उखान के आघू म लगा देथे। वो दया होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में दया कर देतेव। तो याद करबे जीव दया करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कहे लगे दशरथ रावण बने ते वा, बड़े बबा घर जात हों रे अगस्त ऋषि आश्रम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अगस्त के नाम लिस ना, तब मछरी बुड़ गे गा। हाँ, अब पहुंचिन कौशल्या अउ रावण बने दशरथ ते, जइसे, हाँ, धरती म उतरिस हे, तब कहे लगे, छोड़, छोड़। अरे, ये घबरात हे मोर रूप ला देख के। फेर मंत्र पढ़िस तब असल रूप में आ गे। अब दशरथ ला देखिस त शरमा गे, अई, ये तो उही हरे, उही तो। वो पति का काम के जे नारी के रक्षा नहीं कर सकिस। कइसे? मुक्ताल गिरा हे, हाथ ला पकड़े, तब कथे, छोड़ ना महाराज। कहे लगे कौशल्या, अरे वो पति का काम के जे नारी के रक्षा नहीं कर सकिस। अब ये हाथ ला छोड़े बर नहीं पकड़े हों, हे नी? अब ये साथ निभाए बर पकड़े हों। त गा, हे नी? जनम जनम का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा।